गोल कैले रे करनवा गोल कैले रे, गोल कैले रे करनवा गोल कैले रे, माए लइकन के पढ़ाई करनवा गोल कैले रे, माए लइकिन के पढ़ाई करनवा गोल कैले रे। टीवी से पढ़ू रे लइकवा मोबाइल से पढ़ू रे, टीवी से पढ़ू रे लइकवा मोबाइल से पढ़ू रे, ओही पहो खता पढ़ाई लइकवा टीवी से पढ़ू रे, ओही पहो खता पढ़ाई लइकिया मोबाइल से पढ़ू रे। टीवी नहीं खेरे करनवा मोबाइल नहीं खेरे, टीवी नहीं खेरे करनवा मोबाइल नहीं खेरे, कैसे करी जा पढ़ाई करनवा टीवी नहीं खेरे, कैसे करी जा पढ़ाई करनवा मोबाइल नहीं खेरे। माई से कहू रे लइकवा बाबू से कहू रे, माई से कहू रे लइकवा बाबू से कहू रे, पहले टीवी की नवाऊ फिर पढ़े के सोचिए रे, पहले मोबाइल की नवाऊ फिर पढ़े के सोचिए रे। पैसा नहीं खेरे करनवा पैसा नहीं खेरे, पैसा नहीं खेरे करनवा पैसा नहीं खेरे, माई बाबू करे ले मजदूरी कसहू दिनवा कटे रे, माई बाबू करे ले मजदूरी कसहू दिनवा कटे रे। तब कैसे पढ़बे रे लइकवा तब कैसे पढ़बे रे, तब कैसे पढ़बे रे लइकवा तब कैसे पढ़बे रे, फिर तो खुले दे स्कूलिया तले चिचरी पारू रे, फिर तो खुले दे स्कूलिया तले चिचरी पारू रे। गोल कैले रे करनवा गोल कैले रे, गोल कैले रे करनवा गोल कैले रे, माए लइकन के पढ़ाई करनवा गोल कैले रे, माए लइकिन के पढ़ाई करनवा गोल कैले रे। बस इतने बात रहे, उमड़ल जज्बात रहे, यही से कह देनी हजा, बाकी तो रउआ सब समझते बानी। फिर मिलत जाए एगो नया वीडियो के साथे, तब तक जय हिंद जय भोजपुरी। गोल कैले रे करनवा गोल कैले रे, गोल कैले रे करनवा गोल कैले रे, माए लइकन के पढ़ाई करनवा गोल कैले रे, माए लइकिन के पढ़ाई करनवा गोल कैले रे।